उपस्थित यहाँ पे तमाम जितना भी हमारे गार्जियन वाली सारण जिला में छपरा जिला गृह जिला से आप सभी गार्जियन के हम निशा उपाध्याय आप सबके यहीं से प्रणाम करत आनी एक चाँद पिता बात दे दी बोलो कि राम नाम हवे कि ऐसन दवाई कि पिया बात दर्द ना बुझाई कि राम नाम हवे ऐसन दवाई कि पिया बात दर्द ना बुझाई कि सारी जिंदगी के पाप मिट जाए कि सारा जिंदगी के पाप मिट जाए कि पिया बात दर्द ना बुझाई। इतनी शक्ति हमारे राम जी के नाम में बा कहे के बका कि राम नाम हवे